ஸ்ரீ குருபியோ நமக சர்வம் நீ காண்பூர் அனைவருக்கும் வணக்கம் ஸ்ரீ சங்கரன் கோவிலில் உறையும் ஸ்ரீ கோமதி அம்பாளின் பெருமைகளை விளக்கும் ஸ்ரீ கோமதி அம்பாள் அஷ்டகத்தையும் அதன் பாராயண பலன்களைப் பற்றியும் இந்த பதிவில் காண்போம் ஸ்ரீ கோமதி அம்பாள் புன்னை க்ஷேத்திரமான சங்கரன் கோவிலில் தவம் செய்து ஆடி மாதம் உத்திராட நன்னாளில் நாராயணரை தரிசனம் செய்தாள் சங்கரன் கோவில் கோமதி அம்பாளின் முக்கிய திருவிழாக்களுள் ஒன்று ஆடித்தபசு பெருவிழா இந்த ஆடித்தபசு நன்னாளில் மன அமைதி செல்வ பெருக்கு நோய் நிவாரணம் மற்றும் வரம்பற்ற வரங்களை அருளும் ஸ்ரீ கோமதி அம்பாளின் அஷ்டகத்தை பாராயணம் செய்து சகல சௌபாகியங்களையும் அடைவோம் ஸ்ரீ கோமதி அம்பாளின் பெருமைகளையும் ஆடி தபசு விழாவின் சிறப்புகளையும் முன்பே பதிவிட்டுள்ளேன் அதன் லிங்கை டிஸ்கிரிப்ஷனில் கொடுத்திருக்கிறேன் ஸ்ரீ கோமத்யம்பாஷ்டகம் பூ கைலாசே மனோஜே புவன வனவருதே நாகதீர்த்தோபகண்டே ரத்ன மத்தியே रविचन्द्रमहायोगपीठे निषन्नं संसारव्याधि वैद्यं सकलजननुतं शङ्खपद्मचिताङ्ग्रिं गोमद्यं वा हरिहरवपुषं शङ्करेशं नमामि लक्ष्मी वाणिनिषेवितां भुजपदां लावण्यशोभां शिवां लक्ष्मीवल्लभपद्मसम्भवनुतां लम्बोदरोलासिनीं नित्यं कौशिकवन्द्यमानचरनां ह्रीङ्कारमन्द्रोज्ज्वलाम् श्रीपुन्नाघवनेश्वरस्य महिषीं ध्यायेत् सदा गोमती देवीं दानवराजदर्पहरिणीं देवेन्द्रसम्बत्प्रदां गन्धर्वोरगयक्षसेवितपदाम् श्रीशैलमध्यस्थितां जातिचम्बकमल्लिकाधिकुसुमयी संक्षोभिताङ्ग्रिद्वयां श्रीपुन्नागवनेश्वरस्य महिषीं ध्यायेत् सदा गोमती उद्यत्कोटिविकर्तनद्युतिनिभां मौर्वीं भवाम्भो निधेः उद्यत्तारकनाथतुल्यवदनां उद्योतयन्तीं जगत् हस्तन्यस्तशुकप्रणालसहितां हर्षप्रदामम्बिकाम् श्रीपुन्नाघवनेश्वरस्य महिषीं सदा गोमतीं कल्याणीं कमनीयमूर्तिसहितां कर्पूरदीपोज्वलां कर्णान्तायतलोचनां कलरवाम् कामेश्वरीं शङ्करीं कस्तूरीतिलकोज्ज्वलां सकरुणां कैवल्यसौख्यप्रदां श्रीपुन्नाघवनेश्वरस्य महिषीं ध्यायेत् सदा गोमती वैडूर्याधिसमस्तरत्नखचिते कल्याणसिंहासने स्थित्वा शेषजनस्य पालनकरीं श्रीराजराजेश्वरीं भक्ताभीष्टफलप्रदां भयहरां भण्डस्य युद्धोत्सुकां श्रीपुन्नाघवनेश्वरस्य महिषीं सदा गोमती शैलाधीशसुतां सरोजनयनां सर्वविध्वंसिनीं सन्मार्गस्थितलोकरक्षणपरां सर्वेश्वरीं शाम्भवी नित्यं नारदतुम्भुरुप्रभृदिभिः वीणा ना विनोदस्थितां वी श्रीपुन्नागवनेश्वरस्य महिषीं सदा गोमती पापारण्यदवानलां प्रभजतां भाक्यप्रधां भक्तिदां भक्तापत्कुलशैलभेदनपविं प्रत्यक्षमूर्तिं परां माकण्डेयपराशरादिमुनिभिः संस्तूयमाणामुमा श्रीपुन्नागवनेश्वरस्य महिषीं ध्यायेत् सदा गोमती श्वेदारण्यनिवासिनीं प्रतिदिनं स्तोत्रेण पूर्णाननां त्वत्पादाम्बुजसक्तपूर्णमनसां स्तोके दरेष्टप्रदा नानावाद्यवैभवशोभितपदां नारायणस्यानुजां श्रीपुन्नाघवनेश्वरस्य महिषीं ध्यायेत् सदा गोमतीं इति श्रीगोमत्यं बाष्टकं सम्पूर्णम्